ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ
श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम
श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुखशान्तिं देहि फट स्वाहा। ओम
श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा। ओम श्रीं सर्वपित्रदोष निवारणाय क्लेशं हन हन सुख शांतिं देहि फट स्वाहा।
ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा। ॐ श्रीं सर्वपित्रदोषनिवारणाय क्लेशं हन् हन् सुखशान्तिं देहि फट् स्वाहा।